साहेब बंदगी साहेब। जय जोहार संगवारी, मैं पहुँचे हूँ ग्राम डोलेसरा। यहाँ पंच श्री हुजूर 108 उग्रनाम साहब स्मृति में संत समागम के मेला आयोजन होथे। तो विगत 8 वर्षों से ये मेला निरंतर जारी है और ये साल नौवां साल है। तो आवो, मैं आप मन ला यहाँ संत समागम के महत्व और यहाँ के आप मन ला दर्शन करावत हूँ, तो आप वीडियो में बने रहो। कबीर पंथ म 42 गुरुवंश परंपरा हवय, तो यह सदगुरु कबीर साहब के देन ए 42 वंश के। अउ यहाँ 15वें गुरु पंच श्री प्रकाश मुनि नाम साहब विराजमान हे। ओखर बाद नवोदित वंशाचार्य उदित मुनि नाम साहब हे। तो आप मन ला मेला में मिलाबो, आप मन ह साथ में वीडियो में बने रहो। साहेब बंदगी। आप मन ला भीड़ के दर्शन कराबो, कहाँ-कहाँ से संत समागम में शामिल होए बर संत महंत और श्रद्धालु जन आए हे, ओकर से भी भेंट वार्ता कराबो। तो आप मन वीडियो में बने रहो और वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। साहेब बंदगी साहेब। ये कबीर चबूतरा है, जो ग्राम लोलेसरा में जब मेला की स्थापना होइस, तो शुरुआत यहीं से निशान पूजा के बाद ही शुरू साल से चालू है। अउ जब भी पंच श्री हुजूर प्रकाश मुनि साहब यहाँ आगमन होथे, तो सबसे पहले निशान पूजा ही करथे, ओकर बाद ही मेला के आयोजन आगे बढ़थे। तो शुरुआत में पहली निशान पूजा अउ संत कबीर दास जी के जो शांति के प्रतीक है सफेद ध्वज, ओकर निशान पूजा के बाद ध्वजा चढ़ाए जाथे। ओकर बाद मेला के शुरुआत होथे अउ सबसे पहली प्रकाश मुनि साहब के द्वारा यहाँ ध्वजा चढ़ाए जाथे। ओकर बाद कार्यक्रम में शामिल होथे। तो आप देख सकत हव, आज चतुर्थ दिवस है, चौका आरती होना है, तो बहुत संख्या में जनमानुष सकलाए हे, संत महंत सकलाए हे अउ नारियल सब चढ़ावत हे। अउ बहुत ही सुंदर सत्य नाम के ध्वजा आप फहरात देख सकथव। अउ आप मन ल अंदर म जाके जो 16 वंश गुरु गद्दी के हवय, ओखर बारे म आप मन ल बताबो। साहेब बंदगी साहेब। पंच श्री प्रकाश मुनि साहब जो कि प्रवचन में बताइस कि कबीर पंथ एक संगत, एक रंगत अउ एक पंगत के पंथ हे। एमा सब मिलजुल के रहिथे। आप देख सकथव, यहाँ 16 वंश गुरु गद्दी के स्थापना करे हे कबीर साहब के द्वारा। तो यहाँ सब जो साहेब हे, यहाँ बहुत ही सुंदर संत कबीर साहेब, धनी धर्मदास साहेब, मुक्तामणि नाम साहेब, सुदर्शन नाम, कुलपति नाम, प्रमोद गुरु, बालापीर नाम, केवल नाम, अमोल नाम, सुरती स्नेही नाम, हक नाम, पाक नाम, प्रगट नाम, धीरज नाम, उग्र नाम, दया नाम, पंच श्री गिरिधर नाम साहेब, पंच श्री हुजूर प्रकाश मुनि नाम साहब और पंच श्री उदित मुनि नाम साहब के यहाँ साहेब बंदगी साहेब। हमन यहाँ पहुँचे हन ग्राम लोलेसरा। यहाँ पंच श्री हुजूर 108 उग्र नाम साहब स्मृति संत समागम मेला के आयोजन होत हे। यहाँ आप देख सकते हो, बहुत ही सुंदर सब साहेब के जो 16 वंश गुरु हे, तो यहाँ जो संत बैठे हे, ओकर से हम बात करबो कि यहाँ जो मेला होत हे, ओकर उद्देश्य का हे, और कहाँ-कहाँ से यहाँ जो है संत समागम मेला में आदमी शामिल होत हे। साहेब, आपके नाम का हे? घनश्याम सिंह वर्मा भाई। आप मन दो शब्द यहाँ जो मेला होत हे 4 दिवसीय, ओकर बारे में कुछ बताओ ना। बिल्कुल साहेब। साहेब, ये हमार 12वें वंश प्रतापाचार्य गुरु उग्र नाम साहब के स्मृति में ये नौवां साल हरय जो मेला होवत हे। हमार कबीर पंथ की एक बहुत सुंदर सद्भावना के पंथ। यहाँ अनेकों अनेक राज्य से पब्लिक आथे, हमार राज्य से आथे, गांव के आसपास के गांव से आथे, विदेश से भी आथे, है ना भाई, भूटान से और राजस्थान, भूटान से। हाँ। और अन्य देश से, जैसे कि इंग्लैंड से भी कोई आया था यहाँ पास। हमार पंथ है, कबीर पंथ है, यहाँ बहुत सुंदर, सब माना माना सब एक समान। कबीर साहब के बताए रास्ता सब चले के प्रयास करथन। हाँ। हमार गुरु साहब यहाँ आथे, हाँ। सब समझाथे, बताथे कि कैसे जीवन, मनुष्य जीवन में कैसे रहना चाहिए, कैसे जीवन के रहना होना चाहिए, गहनी होना चाहिए, है ना, ये सब चीज़ के सद्भावना, प्रेम के पंथ, कबीर पंथ। ठीक है, एखर से हम होथे भाई, ये उग्रनाम साहब मेला, स्मृति समागम मेला, 4 दिवसीय से बहुत आनंद है यहाँ। यहाँ सब कुछ है, कितना संत महंत दीवान आए हैं, सतगुरु साहब के भंडारा भी लगे हैं यहाँ पास, हाँ। है ना भाई? सतगुरु भंडारा है, साहब, हुजूर साहब के प्रवचन, ग्रंथ, सत्संग, ये सब चीज आयोजन होइस हे। भक्तिमय 4 दिवसीय निःशुल्क विशाल भंडारा है यहाँ पास। सबको यहाँ प्रसाद भी मिलता है यहाँ पास, समाधि मंदिर में, निशान पूजा में, मंदिर में, और चौका आरती भी हुआ यहाँ पास। अनेकों अनेक भक्त अपने परिवार के नाम से, अपने पूर्वजों के नाम से चौका आरती लिखवाते हैं। आनंदी चौका आरती यहाँ होता है। ठीक है। टोकन सिस्टम भी आप ला बतात हन साहेब। ये टोकन रखे हव, ये चौका आरती वाले। हाँ। तो के लिए ये जो हवे टोकन, ये चौका आरती के, यहाँ 501 रुपया, 501 रुपया टोकन रहिथे, ओखर हिसाब से चौका आरती लिखाए जाथे। आप देख सकते हो कितना संख्या में है। सहयोग प्रदान करेंगे। सब अच्छी तरह देखो। 501, 501। आज के चौका आरती 7700 के लगभग बतात हे साहेब मन ह। एकर से अधिक संख्या हो सकथे। चौका आरती संपन्न होए के बाद टोकन ला दे लगथे, ओकर बाद एक एक करके सब ला सौंपे जाथे आरती, आप देख सकथव। हमर सहयोग मंडल के जेन साथी मन ला आरती सौंपे के जिम्मेदारी दे गे हे, ओमन अपन अपन काउंटर में खड़े हो जाओ। ध्यान देवा, हमर नवयुवक मन अपन काउंटर में खड़े हो जाओ और बाकी सब अनावश्यक भीड़ मत लगाओ, सब बाहर हो जाओ। और बाकी जो अउ अन्य सदस्य है नवयुवक मंडल के, ओमन आरती ला काउंटर तक लाए में सहयोग करें। साहेब के द्वारा जब चौका आरती संपन्न हो जाथे, ओकर बाद जोन आरती में जोत जलत रहिथे, ओला शांत करे बर चौका स्थल के जो चावल पिसान रहिथे, आटा, ओकर से शांत करे जाथे। ओकर बाद जोन ज्योति लिखवा रहिथे चौका आरती, वो भक्त मन ला वापस कर देथे। अउ सब परिवार ये जो चौका आरती के जो प्रसाद रहिथे, ओला प्राप्त करथे। साहेब। ओके। साहेब। हाँ, आप बोल के। आराम से, आराम से।